आज ना कुछ बेचे बर लाने रहिन, तेमन खरीदिन हे मस्त। के हाथ अच्छा है कि मोर? चलो, देखो, देखो, देखो। सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। तो हेलो, welcome to हमर चैनल में स्वागत है। चलो, आज फिलहाल एक नया ब्लॉग, आज के ब्लॉग फिलहाल चलो कोशिश करबो, काबर कि बहुत कम ब्लॉग आत हे ना, तो ट्राई रही कि ब्लॉग आत रहे जल्दी जल्दी। और बताओ हम कैसे लगत हन? चलो बाकी दिखात हूँ कि का का चलत हे घर में। एक पपीता आए हे, पपीता मस्त वाला, वाओ। एला काट, एला खाना है मोला, ए दे। तो काट दियो तो खाबो। मस्त यम्मी वाला पपीता। एकर पेड़ ओ दे, ओ दे ऊपर में। हगा पेड़ भी हमरो करा है कहत रहे, अब मोर सास भिजवाइस हे कहत हे, देखो। चलो, आज ना कुछ बेचे बर लाने रहिन, तेमन खरीदिन हे मस्त। चिंगरी ले ज्यादा तो एमा कीड़ा मकोड़ा रथे जैसे। सही मा? अरे बाबा रे, देखो तो एला खाई हो। एला देखो, एला साफ करना पड़ही। थोड़े थोड़े मिट्टी उट्टी कुछ कुछ, मतलब ना, एला बेचे लाने रहे खरीदे से ऐसे छे। अरे मछली देखो, सब सूखा एला पैरा में होनी होही ना जी। मस्त साफ के। और वह छोटे वाला है। पैरा में भूंजे। देखो। दो टाइप के चिंगरी। ठंडी ताकि गर्मी में भी खाद बन जाए नी तुम्हारे। लेकिन एहर एकदम छोटे। छोटे चे, गिदी चे, गिदी चे। लइका चे का। एकदम लइका चिंगरा है, छोटे वाला, अलग बेचथे। ये सस्ता पड़िस हे नी, और ये थोड़े महंगा पड़ गिस। ये का है? ये भी चिंगरी, चिंगरी खराब हो गिस हे। एला भी धो के बनाना पड़थे ना। देखो, मच्छी, मच्छी, मच्छी। गरम पानी में भिगो के। मच्छी, मच्छी, मच्छी। मैं तो खा हाँ मस्त। देखो फोटो, देखो। फोटो। पहले निकाले रही हूँ ना, तो ओला सुखाए के बाद ऐसे बनाए से पहले एक ठो थिड़का पकड़ो, फिर एकर थोड़ा सा फाड़ो, फिर पोटा ऐसे निकालो। करके पोटा निकालो, फेंको, साफ। हाँ, तो ज़्यादा मछली रथे, तो ओमन कहाँ निकाली? देखो का हाल हो गिस हे हमर, जो फूल ना मस्त दिखत रहिस पहले, ये वाला स्पेशल मस्त दिखत रहिस पहले, पूरा सुखा जात हे। और ये हमर नींबू जो बहुत सारा देखे रहो ना, अचार बना रहे, बाकी ये भी खत्म। बिही ला भी सब ला खा दिस ने, सब के सब छेदा गिस ने। ये फूल भी मुरझाए मुरझाए दिखत हे। ये सब भी अगर बीजा राखत हो ना, ना जी, ये तो फूल सबके। ये दे सुपा ओकर भी जानत दाल, का दाल कथे ना? हिरवा। हिरवा दाल। हाय, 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 ये देखो। हिरवा रोटी बनाई होता है ना? खदारो ने। ये ट्राई कर लो। वो साइड ले करो ना, ये साइड ले। हाँ, अब ट्राई करो तो, घुमा के देखो। दाल दारे बर जानथे कि नहीं? ओला काम घुमाया होता। हाँ। वाह, इंटेलिजेंट आदमी। अब तो घुमाओ। घूमिस। ये पूरा हो निकल गया। निकले। अरे घूमी ना, ट्राई करो। घूमी, घूमी, घूमी। हाथ में कतना घूमी। हाँ, बढ़िया, बढ़िया। अच्छा ये जुगाड़। इसमें करो, एमा के लकड़ी। हेलो, धोखा तोला देना रहिस ता। अब बनिस ना? दाल, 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 दाल। कहाँ गिस तुम्हार सास? लकड़ी ले। दुकान में बुलात हे। दुकान वाला, ये दुकान वाला मन तो परेशान कर दे। का रे गा? हैं? लड्डू खतम हो गए जो का? हमर गांव में लट्टू के कुछ ज्यादा ही डिमांड होथे, मतलब लट्टू, लट्टू। कौन कौन ही घर में लट्टू, मतलब बच्चा मन ना, मतलब एक डब्बा लट्टू रहिस, सब खतम हो गइस ना। मतलब कि ओला मोर सासू माँ भेजिस हे। वहाँ ले से, छाल ले। हाँ। अच्छा, मैं कहत रहेंव, हमर गाँव ले तोड़ के लाइन हूँ त। तुमन ही ह पपीता तो खाए। अच्छा। ओ पपीता ला खा के देखियो। रुको देखबो। चलो, अच्छी बात है। हमर दोनों आगे खूबसूरती देखबो। चलो, दिया, मैच करो, चलो, चलो, चलो। फिर बताइयो कि तुम्हार भाभी के हाथ अच्छा है कि मोर। चलो, देखो, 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 काका सुंदर है। दो, ऐसे देखो, पलटो, पलटो, पलटो। देखो, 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 ये थोड़े से मन रंग थोड़े से डार्क है, बाकी देखो, देखो कितना सुंदर, देखो, देखो। हा, हा, हा। सच्ची, सच्ची, सच्ची। बर्तन धोते ही नहीं लागत। तो धुलवा, देखो कितना साफ, मस्त, एकदम मस्त चिकना। रोज सुबह शाम बर्तन धोथन ना, पानी भर, हाँ तो? खाना बनाते हाँ तो? करे करे बर्तन मांजते ना। जब मैं रायगढ़ में बर्तन धोत रहे ना सुबह सुबह, तो मोर हाथ एकदम और चिकना हो जाए, एकदम साफ, मस्त गोरा। गोरा। बर्तन धोए ना चिकना होथे। मैं ट्राई करे हूँ मैं। रायगढ़ में जब मैं रहत रहे ना, तो मैं धोत रहूँ बर्तन, जानो। हाँ, मेरे में, मोर में खून नहीं है ना, तेकरे वजह से देखो मोर हाथ फट गइस। हाँ, तो काबर पीत होता? पानी में ले। पानी के गलती, यहाँ के पानी करिया है का तो। बोल लेना है क्या होता है, करिया हो गई। हाँ, पता नहीं हमर गांव के बोर हर का खराबी है। पानी तो अच्छा है ना जी, शुरू में थोड़ा सा लाल निकलथे, फिर बाद में ना वो निकलथे, मतलब उस टाइप से। ओकर बाद जब नहा के आओ ना, तो हाथ काला, नाखून काला, मतलब लगभग एमन ना तो ओ वहाँ के पानी ला ला के रखे रही हो बर्तन में, तो बर्तन भी तो काला हो जाथे। पानी भी लाल हो जाथे, ऊपर में पूरा ऑयली परत जम जाथे। मतलब मुर्रा खाए के मन करत हे, मुर्रा, बिस्किट और एक ठो रोटी। अब मोर बर लाने, मोर सास के, मोर सास बुझे ना। ये देखो, ये वाला रोटी छाल से इसे ना, स्पेशल मोर बर। तो फिलहाल आज के ब्लॉग बस इतना ही रहीस। तो चलो, अगला ब्लॉग बहुत जल्दी आए, तो चलो सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो चैनल। चलो ठीक है, चलो आज कुछ ज़्यादा कुछ तो नहीं रहीस, तो हल्का फुल्का दिखा पाए, बाकी लगातार जल्दी जल्दी ब्लॉग आही, तो फॉलो करके रखो। धन्यवाद। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और